की हो विस्फोटक बा? देखे छो, स्नो पाउडर लगा रहलो छो, चिकनो होलो छो, कहीं जाए वाला छो की? ओ मलिंगा भाई, मुनील भाई, बैठो बैठो बैठो, पहले बैठो। हाँ विस्फोटक बा, तो बताबो कहाँ जाए वाला छो? बताबो न महाराज, बताबो बताबो जल्दी, कहाँ तो जा रहलो छो? लागे छै बियाह शादी में की हो? हाँ हाँ, बोलो। हाय देखो मलिंगा भाई, मुनील भाई, नहीं हम कहीं भोज खाइल जा रहलो छियै आ नहीं केकरो बियाह में जा रहलो छियै, बुझलो? हम जा रहलो छियै नौगछिया के अपनो तेतरी दुर्गा मंदिर, बुझलो? तेतरी पकड़ा मंदिर कथी लो? हाय देखें, तेतरी पकड़ा मंदिर अपनो भतीजी के बियाह के रजिस्ट्रेशन करवावे जा रहलो छियै, बुझला? बियाह के रजिस्ट्रेशन? कहने जरूरी छै रजिस्ट्रेशन करवाना की? हाय देखे मुनील, जरूरी तो छिबे कर ले रजिस्ट्रेशन करवाना, कहना कि संघ विचारधारा के कार्यकर्ता ने करला छै एकटा पहल, आरो सुंदर पहल करला छै, बुझला? कौन पहल हो? कहनो पहल? कनी मनी हमरो यार के बताबो। हाय देखे मलिंगा, हाय देखे मुनील, जे परिवार आर्थिक रूप से कमजोर छै, मने पैसा कौड़ी के दिक्कत छै आ अपनो बेटी के बियाह बड़ी धूमधाम से करवावे लए चाहे छै, तऽ मात्र 11 रुपया के रजिस्ट्रेशन से बेटी के बियाह धूमधाम से करवाबे पड़े छो, बुझलो? धूमधाम मतलब? हाय देखे मलिंगा, धूमधाम का मतलब होले 22 मई के जे कार्यक्रम रखलो गेलो छै सामूहिक विवाह के, बियाह दिना 50 आदमी के खाना पीना के व्यवस्था, ओकरो बाद वर वधु के कपड़ा लत्ता के व्यवस्था, आरू तैयारू लड़का लड़की के लिए रूम के व्यवस्था, आरू इतने ने पंडिहो जी के व्यवस्था संस्था के तरफ से करलो गेलो छै, बुझलो? बाप रे बाप, 50 आदमी खाए के व्यवस्था, लड़का लड़की के लिए रूम के व्यवस्था, लड़का लड़की के कपड़ा के व्यवस्था, आरू त आरू पंडिहो जी के फ्री में व्यवस्था। अच्छा बाबा, आरू कुछ व्यवस्था छै? हाँ रे, आरू व्यवस्था छै रे। मने जब लड़का लड़की विदा हुआ लगते तऽ घरों में काम आवे वाला जतना सामान छै ने, उ दाय के विदाई करलो जेते, बुझल? ओ मने हंडी या बर्तन ओहो सब दे के विदा करते? हाँ, बर्तनो बासन दाय के विदा करते। मने घरों में जेना अपनो बेटी के लोग विदा करे छै ने, वही तरीका से मान सम्मान दाय के विदाई करते, बुझल? तब ती सुविधा बाबा सुपर छै एकदम। ए हो मलिंगा भाई, ई तऽ खूब बढ़िया छै। हमरो एगो साली छै, हमहूँ तऽ रजिस्ट्रेशन करवा लै छियै 11 टका दे के। करवाए ला। अच्छा बाबा, ई बताबो जे कि आदमी बाहरो में छै, दूर दराज के छै, तो ओकरो रजिस्ट्रेशन केना होते?